ठंड के समय धीरे-धीरे जात हे संगवारी हो, अउ गर्मी म खट्टा सब्जी खाए के मजा ही कुछ अउ होथे। त आज मैं हर आप मन बर लेके आए हों हमर छत्तीसगढ़ के फेमस डुबकी के साग। गर्मी के सीजन म हमर सब संगवारी मन के घर म हफ्ता म एक दिन तो खट्टा सब्जी बनथे ही। जरूर डुबकी साग ला देख के आप मन के भी मुंह म पानी आत होही। मैं हर एमा बहुत सारा टिप्स और ट्रिक्स बताए हों संगवारी हो, जेला आप मन फॉलो करहू ना, त पहली ही बार म एकदम स्वादिष्ट डुबकी के साग घर म बना के तैयार कर सकत हव। जे खाही खुश हो जाही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। डुबकी बर मैं हर इहाँ आधा कटोरी उड़द दाल ला 6 से 7 घंटा पानी म डुबा के रखे रहें। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, दाल ह बढ़िया से फूल चुके हे। अब हमन एला जार म डाल लेबो। हमन ला एमा अउ पानी डाले के जरूरत नइ हे संगवारी हो, ये जो थोड़ा बहुत पानी हे ना, ये हर इही म पिसा जाही। त ये हमन दाल ला जार म डाल ले हन। अब एला हमन ला बढ़िया से फाइन पीस के तैयार कर लेना हे। त ये हमन दाल ला पीस के रेडी कर ले हन। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन ला डुबकी बर बिल्कुल अइसने ही दाल ला एकदम फाइन पीस के तैयार करना हे। त अब हमन एला बर्तन म निकाल लेबो। त ये हमन दाल ला बर्तन म निकाल ले हन। अब एमा डालबो एक छोटे चम्मच नमक। एकर ले डुबकी के अंदर तक बढ़िया नमक के स्वाद आही। अउ जब आप मन डुबकी ला खाहू ना, त बढ़िया नमक हर ओमा लगे रही। अउ अगर आप मन दाल ला बिना नमक डाले डुबकी बनाहू ना, त डुबकी हर एकदम सिट्ठा सिट्ठा लगही। अउ ये आधा छोटे चम्मच लाल मिर्च पाउडर डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ मिलाए के बाद एला 2 से 3 मिनट तक बढ़िया से फेंटबो। दाल ला फेंटना बहुत ही जरूरी हे संगवारी हो। एकर ले का होही कि दाल हर फेंटाए के बाद एकदम हल्का हो जाही अउ बढ़िया से अंदर तक पकही। अउ जब आप मन दाल ला बिना फेंटे डुबकी बनाहू ना, तो हर सब्जी के नीचे बइठ बइठ जाही अउ बढ़िया से नइ पकही। त ओकरे बर एला फेंटना बहुत ही जरूरी हे। त ये हमर दाल ह डुबकी बनाए बर बिल्कुल रेडी हे। त अब हमन एला साइड म रख देबो। अउ अब हमन बर्तन म दही डाल लेथन। खट्टा सब्जी हे त दही के जरूरत तो पड़ही ही। त मैं हर दही ला माटी के हांडी म ही जमाथंव संगवारी हो। माटी के बर्तन म दही ह बढ़िया गाढ़ा जमथे। आप मन भी जमा के देखहू। त मैं हर इहाँ 4 कप दही के इस्तेमाल करे हंव, अउ अब हम एला बढ़िया से मिला लेबो। जब आप मन दही ला मथ के सब्जी म डालहू ना, त आप मन के सब्जी ह बढ़िया दिखही। अउ अगर आप मन दही ला बिना मथे सब्जी म डाल देहू, त आप मन के सब्जी ह जइसे दूध ह फट जाथे ना, बिल्कुल वइसने ही फटे-फटे दिखही। त ओकरे बर एला मिलाना बहुत ही जरूरी हे। त ये हमन दही ला बढ़िया से मिला ले हन। अब हमन चलथन डुबकी बनाए के प्रोसेस म। त सबले पहिली कढ़ाई म एक बड़े चम्मच तेल डाल के बढ़िया से गरम कर लेबो। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो एक चम्मच मेथी दाना। बहुत झन मन ला खट्टा सब्जी म मेथी पसंद नइ होय, त आप मन एकर जगह सरसों भी डाल सकत हो संगवारी हो। ये तीन से चार हरी मिर्च के टुकड़ा, ये थोड़े से कड़ी पत्ता। आप मन जब भी खट्टा सब्जी बनाहू ना, त ओमा कड़ी पत्ता जरूर डालहू संगवारी हो। एहर सब्जी के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। अउ अब हमन एमा एक मीडियम साइज के बारीक कटे प्याज डाल के एला 1 मिनट बर हल्का भूंज लेबो। त जब प्याज ह हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा टमाटर डाल के मिला लेबो। मैं हर इहाँ एक मीडियम साइज के टमाटर के इस्तेमाल करे हंव। टमाटर डाले ले खट्टा सब्जी म बढ़िया कलर आथे। अउ अब हमन एमा डालबो स्वाद अनुसार नमक, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर। ध्यान रहे संगवारी हो, हमन पहिली भी हरा मिर्ची के इस्तेमाल करे रहेन, त मिर्ची ला हमन ला कम ही रखना हे। ये एक चम्मच हल्दी पाउडर। खट्टा सब्जी म हल्दी थोड़े से ज्यादा लगथे संगवारी हो, तभे सब्जी म बढ़िया कलर आथे, नइ तो सब्जी हर सादा सादा दिखथे। अउ ये एक चम्मच धनिया पाउडर डाल के सबला बढ़िया से मिला लेबो। अउ मिलाए के बाद अब एमा आधा कप पानी डाल देबो, ताकि टमाटर ह कढ़ाई म चिपके मत। अउ एला ढक के 2 से 3 मिनट बर बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद हमन टमाटर ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, टमाटर ह बढ़िया से गल चुके हे। अब हमन एमा दही ला डाल लेबो। अउ साथ म ये आधा कटोरा पानी अउ डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ एला ढक के ज्यादा आंच म एकर उबाल आए के वेट करबो। त त 3 मिनट बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, ग्रेवी म उबाल आ चुके हे। अब हमन डुबकी बनाना शुरू करथन। त ओकर बर सबले पहिली कटोरी म थोड़े से पानी ले लेबो, अउ अब हाथ म पानी लगा लेबो। एकर ले दाल जो हे वो हाथ म चिपकय नहीं। अउ अब थोड़े से दाल लेके एला छोटे-छोटे बड़ी कस खोटत जाबो। डुबकी ला हमन ला थोड़े से छोटे-छोटे ही बनाना हे संगवारी हो, काबर कि पके के बाद एकर साइज ह डबल हो जाथे। वैसे आप मन अपन हिसाब से एला बड़े-छोटे बना सकत हव। त ये हमन सब डुबकी ला बना ले हन। अब एला ढक के 2 से 3 मिनट बर ज्यादा आंच म पके देबो। अउ थोड़े समय बाद हमन डुबकी ला देख लेथन। त ये देखो संगवारी हो, हमर डुबकी सब्जी हर बढ़िया से पक चुके हे। आप मन सब्जी के रस ला अपन हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। त अब हमन गैस ला बंद करके लास्ट म हमन एमा थोड़े से धनिया पत्ती डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ अब हमन एला गरमा गरम प्लेट म परोसबो। अगर आप मन ला जब भी खट्टा साग खाए के मन करत होही, त आप मन ये सब्जी ला बना सकत हो संगवारी हो। एहर 10 मिनट म बन के तैयार हो जाथे, अउ जत्ता झटपट बन के तैयार होथे, ओतने ज्यादा स्वादिष्ट भी लगथे। आप मन एक बार ये तरीका ले डुबकी सब्जी ला बना के देखू संगवारी हो, आप मन ला बार-बार इही तरीका ले डुबकी सब्जी बनाए के मन लगही। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम छत्तीसगढ़िया तरीका ले डुबकी सब्जी बन के तैयार हे। एला आप मन चावल, रोटी, ककरो भी संग खाहू ना, बहुत ही स्वादिष्ट लगथे। त बनाओ फिर सबके पसंदीदा डुबकी के सब्जी ला, अउ बना के सबके साथ एंजॉय करा। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलो। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।